हमारे जे राजा इतने बेकार हैं। जो दोई जनी यार बुराई कर रही यार, बड़वाई कोनी कर रही। बेकार ही बेकार कह रहे। जैसे तुम हो जैसे ही बता रहे। काय? सुनो। अरे सबरो नैया कुंड में। एक दिन हमने इनसे कही, राजा सपल लो, ठंड हती अच्छी रगड़ के। गुंड में के कुंड में? नहीं, नहीं, गुंड में। हमने पानी तपे दओ तो गुंड में। अच्छा। हाँ। हमने पानी गरम कर दा गुंड में और राजा से बोली, राजा सपल लो। लेकिन राजा तो ऐसे बेकार धरे, भगवान कसम कछु ना पूछो। काय? अरे सपरो नैया गुंड में, और राजा काँ भग गए ते ठंड में। सपरो नैया गुंड में, राजा काँ भग गए ते ठंड में। भैया, लाइट चली गई बेंजो की। भैया, लाइट नहीं हला बेंजो की, टाइट लगाओ तार। का दिक्कत हो रही? अरे सपरो नैया गुंड में, राजा काँ भग गए ते ठंड में। सपरो नैया गुंड में, राजा काँ भग गए ते ठंड में। हम बताएं कहाँ भाग गए थे? कहाँ भाग गए थे? अरे नौ नौ लगत नैया गुंड में। अच्छा, इत्तो अच्छो गरम पानी कर दा, नौ नौ नहीं लगत। अपन गुंडी मुंडी में नहीं सपरत। हैं। नौ नौ लगत नैया गुंड में, हमने डुबकी लगाई इनके कुंड में। अच्छा, डोली के कुंड में। इनको कुंडा है बढ़िया गहरो। अच्छा। कुंडा के ऊपर एक पथरा गड़ो चीकनो। है। हाँ। उई पे हो सरकत ते। सुमन ना भरो तोई गुंड में, हमने डुबकी लगाई इनके कुंड में। मन ना भरो तोई गुंड में, डुबकी लगा दई कुंड में। लेकिन सुनो राजा। हाँ। हर दिन को कर बहराम। ऐसे लक्षण है हमारे राजा साहब के, काय? हर दिन को कर बहरान, सपरत नैया लगो बसान, सपरत नैया लगो बसान। ए! हम बसान लगे। हओ। हम बसान लगे। और का? तुम अन्य बसा रही, कनाए नहीं और। अच्छा। जाने कैसी कैसी। तुम अन्य बसा रहे, ठीक है? काय? हर दिन को कर बहरान, सपरत नैया लगे बसान, सपरत नैया लगे बसान। और? हाँ। अरे करिया धरो खपंड में। ए! और का? दो अंगरा मैल चढ़ गओ मुंह में। काय? अरे करिया धरो खपंड में, धुंधा को भग गओ तो ठंड में। ए, सपरो नैया गुंड में, राजा को भग गए ते ठंड में। रहे। अरे इनकी कुइया नो है पथरा। अच्छा। और का? तुम्हारी कुइया के बाहर एक पथरा नहीं गड़ो। सो? वो बढ़िया है रामदेई। अच्छा। हैं? अरे कुइया ऊपर हलको पथरा, पथरा को ना कछु है खतरा, पथरा को ना कछु है खतरा। और ऐसो नहीं। कैसो? इनके वही पथरा पे हो, उन्ना फींचत रहो। अच्छा। और का? वही पे सरकत रहो, वही पे बैठ के कूद जाओ। अच्छा, ऐसे घर को पानी चाहे गरम करो, चाहे कछु करो, छोड़ छाड़ के भाग जात काए? और हमें तुम्हारे कुंड में अकेले सपरे में मजा नहीं आउत। अच्छा। इनकी कुइया में हम अकेले नहीं सपरत। अच्छा। हमार मम्मा सपरत, अज्जू सपरत, और हमार जे ढोलक वाले सपरत। कभी तुम्हारा हार सपरत। अरे मजा आउत है झुंड में। अच्छा। तुमने झूठे काए कहे? पूरा झुंड को झुंड सपरत इनकी कुइया में। अच्छा। मजा आउत है झुंड में और डुबकी लगाई इनके कुंड में। मन ना भरो तोरी कुंड में, डुबकी लगा लई कुंड में। और सुनो राजा। तम पनी कुंड को पानी पनी मूड़ पे डाल लो, हमें नहीं सपरने। अच्छा। आओ। नहीं सपरने। तुम्हारी कुंड में उसी कई छप गई। अच्छा। और का? हमारी कुंड में छप गई कि तुम में छप गई? हम तो सपर के आए इनके कुंड में। अच्छा। इनके कुंड कैसो, छनो पानी। हाय हाय। उमें बड़े बड़े मिंदर सुल्ला। और इतने बड़े बड़े बिल्ला। अच्छा। और पनिया साफ, लफड़े आवे अपने आप। अगर तुमने ज्यादा करी, वो तो उठा के फेंक दे, सुन लई। तो का पकड़ के फेंको? तो आराम से सपर लो, कहीं नहीं आपको, आराम से। हमें का पकड़ के फेंको? तुम्हारे बाल। अच्छा, बाल तो कोई बात नहीं। नहीं, ऐसो ही तो मोर कछु पकड़ लो, अब खिंचे आवे। लेकिन सुनो। ये चश्मा है तो खिंचे ही आए। अरे देखत में जे लग रहे भूत। भूत? हाओ। आज तुम्हारी माँ का चैत बैसाख जेठ आषाढ़ सावन भादो कुंवार कातक। काय? हाँ। अरे देखत में राजा लग रहे भूत, दोई टेम मोसे मांगे। रुक जाओ भैया, रुक जाओ। दोई टेम हम का मांगे? बात ठिया पे आ गई भैया, बात ठिया पे आ गई। अच्छा। बोलो। अरे देखत में जे लग रहे भूत, ओ दोई टेम राजा मांगे। सूट। कहूँ गलत नहीं सोच ले। कलावती, किते हती? घरे ही तो हती। अच्छा। और का? अरे देखत में राजा लग रहे भूत, दोई टेम मोसे मांगे सूट। सूट? और का? साला मैं तो साहब बन गया। वो साहब बन के कैसा तन गया। क्या बात? ये सूट मेरा देखो, ये बूट मेरा देखो, जैसे छोरा कोई लंदन का। किते का? लंदन। अच्छा। तुम्हारे गलत नहीं सोचेंगे, हम गलत नहीं गाउत तो ठीक है, छोड़त नहीं है। अच्छा। लेकिन सुनो राजा। हाँ। अरे देखत में राजा लग रहे भूत, दोई टेम मोसे मांगे सूट। और अरे घूमत फिरत घमंड में। और का? महीनन नहीं सपरत हो ऐसे घमंड में बड़े घूम रहे फिर रहे एते ओते काए। और तुमने सुनो, तुमने हमें सपरा सपरा के ऐसो कर दओ। भाई साहब, इनने कही रोज सपराओ, इनने हमें रोज सपराओ, फिर सपराओ, फिर सपराओ। हैं? अच्छा। अरे घूमत फिरत घमंड में, और राजा कहाँ भग गए ते ठंड में। ए, नैया कुंड में, राजा कहाँ भग गए ते ठंड में। क्या बात। जा बताओ, सपरे से का आदमी शुद्ध हो जात? बिल्कुल हो जात। तुमने हमें इतनो शुद्ध या कह दो। अरे का? दोई टेमन, कत्ती दोई टेमन रगड़ो। और का? कत्ती दोई टेमन रगड़ो, ओ घोर के धर दो मूरो। बहुत गलत करो तुमने। का घोर के धर? देखो रामदेव जी बोले, अरे राम। हाँ। अरे कत्ती दोई टेमन रगड़ो, ओ घोर दओ है तन जो तगड़ो, घोर दओ है तन जो तगड़ो। हमारो शरीर पहला अच्छो है तो इनने रगड़वा रगड़वा के लाग के, लाग के। अच्छा। हैं? अरे कत्ती दोई टेमन रगड़ो, ओ घोर के धर, अरे घोर के धर दो मूरो तन जो तगड़ो। भैया कह रहे। पहले से तो घोरी घोरा ऐसे धरे, तुम्हें का घोर है? सो घोर रही मोरे मुंड में, और डुबकी लगा लई कुंड में। घोर रही मोरे मुंड में, डुबकी लगा लई कुंड में। लेकिन और सुनो राजा। हाँ। अरे भोंदू ने मोखो भोत लजा दओ। देखो नोने नोने बोलो तम, बुद्धू कह रही, भूत कह रही, और भोंदू कह रही अब। और का? अच्छा। अब जैसे तुम हो सो बता रहे हैं। अब हम तुम्हारी खोलें पोल। अच्छा। हमारी का खोलो, काए? अरे भोंदू ने मोखो भोत लजा दओ, तातो पानी नरदा में बोहा दओ। तातो पानी गरम करो तो हमने। हाँ। तो नरदा में बोहा दओ, सपरो नहीं है, चले गए। हम इनके कुंड में सपरे आए, इनको बढ़िया ठंडो ठंडो पानी। अच्छा। इनके कुंड को आहारी पानी। हाँ। जाड़े में ठंडे पानी से सोई नहाओ जात। और का? अच्छा। तो इते घरे ही नहा लेते, वो तो घरे हतो। अच्छा। और का? तमा तो उसे ही नुनखरो नुनखरो है पानी। अच्छा। डोली को अच्छो है का? हाय, बढ़िया मीठो। और डोली? अज्जू तो रोज पियत। तुम पी लो। अरे भोंदू ने मोखो भोत लजा दओ, तातो पानी नरदा में बोहा दओ। हाँ। गुलशन दीन नसानो मुसंड में। अच्छा। और का? गुलशन दीन नसानो मुसंड में, धुंधा कहाँ भग गओ तो, ए, सपरो नैया कुंड में, धुंधा कहाँ भग